ओम नमो भगवते रुद्राय ओम नमस्ते रुद्रमन्यौतोदशवे नमः नमस्ते स्तुतन्मने बाहुभ्यां च ते नमः या दैहस्य पदमा शिवं बभोवते तनः शिवाधरव्या यात पतया नोर्द्रमणया या तेर्द्रस्य वातनोरघोरापापकाशिनी तया नस्तनवासन्तमया गिरिशं तापिजाकसीः यामिशं गिरिजं दहस्तेर्वरजस्तवे शिवाङ्गिरित्रताङ्कुरमाहिकं श्रीपुरुषं जगद शिवेन वचसा त्वा गिरिसाच्छावदामसि यथा नः सर्वमित्यगत यक्ष्मकं सुमनासुद अध्यवोचित वक्ता प्रथमोधैव्याभिषव अहेकुत्र सर्वान् जम्भयन् सर्वाश्च यातु धान्यः असव्यस्ताम्ररुणवतु मङ्गलः ये देमाको रुद्राविदा दक्षस्विदादहस्रा शो वै शाकं हेरीमहे असव्यावसर्पतिमेलग्रीवाविलायुधः उदैनं गोपा अदृसन्नदृसन्नदहार्यः उदैनं विश्वा बोतान्दृष्टमृडयादिनः नमोऽस्तु नीलग्रीवायुधहस्राक्षाय